भूमि दादे की जय हो। भोम जी महाराज री कथा है और आ कियां शुरू हुई और दादाजी महाराज रे साथे कियां युद्ध हुयो और कांई कांई काम हुए। थारा बिच में चंद्रमा दादा सोवणे निज धाम। मुंडे हौळ करो। नाम लेवो रघुदासी राम। पूर्ण सभी रा काम। केसरिया कसुमल रसोड़ियो। हे जी जीवा। केसरिया कसुमल मोळियो, सोरठणी तलवार। अरे मारे भूखे भागण ने भोग दो, दादो निरधारा रो आधार। तो एक समय जोधपुर दरबार नवगुंटी मारवाड़ रो राजा अड़गमाल कोई सूर री शिकार निकलिया। राजा हा मन में विचार बणा लियो रे क्यों, 100 वर्ष रो सूर और 5 वर्ष रो घोड़ो, 25 वर्ष रो जवान, आंरी लड़ाई हुए नी के सूरज भगवान और के रथ ढल जावे। ओ जी जोधपुर रही अड़कमाल, घोड़े रे चढ़ी आया जी जोधपुर रा अड़कमाल। हेलो। जय हो। घोड़े रे चढ़ी आया जी। छापर रे आगन। बठे मिल गया राठौड़ी श्री राम। आधे ने मती। बोलो जगदम्बे भवानी। जोधपुर रा वे अड़गमाल जी घोड़े चढ़ाया, छापर रे बागा में घोड़ो ठा। गांव रे किनारे बावड़ी ही। पहली टेम रे मांय कांई है, बूढ़िया आदमी रे अमल डोडा रा नशा होया करता। बी बावड़ी रे माथे ले जार घोड़ो खड़ियो कर दियो, कियो कोई सरदार लोग आज ही अमल रो नशो एक इसो हुवे है जको छब्बा बिना उगे कोनी। राज दरबार तो छब्बा ने अडीकता और राघोदास जी महाराज रा बेन छापर छोटी राजधानी। खेत सिंह जी आ जगह गांव ठाकर हा। बाईसा रो हिंडो मांड्योड़ो, बी बावड़ी रे माथे पड़ रे और हिंडो हिंडन आ जावे। खेत सिंह रा कंवर बाई बे हिंडो हिंडन आया, सात सहेलियां रे जाजई झूल रे। राज दरबार आगे बैठे ही आ। बलाकारी अड़गमाल, म्हारो जलम रो नाम कोनी हो अड़गमाल, एक बल रे कारणे नाम अड़गमाल हो और नाम म्हारो रिड़माल हो। भयंकर बल हो बिन कारणे अड़गमाल नाम कियो भाई। भाई साहब, हिंडो हिंडना चालू हुया। जकी टेम रे मांय राज घराणे रा आदमी और सुरत देखी जण कियो रे, ओ हो। उणियारे रे चेहरे तो राम राजी हो माल नहीं, पण बलाकारी ज्यादा। भाई साहब, हिंडो हिंडना चालू हुया जकी टेम बराबर घोड़े समेत बड़ री साखा झाल रे हिंडो हिंडना चालू बरोबर। बाईसा ने पड़ी कोनी पिछाण। कियो रे, उणियारो चेहरो देख्यो नी, जणे कांई देख विचार करियो भाई, कोई यही जे। कियो रे, कोई इने ही परणीजियो। जोगी जमराज, जोगी जमराज अग्नि सूं अलबत डरणा। भूल चूक महाराज भरोसा कदी न करणा। बोल सुणजो। अरे सुणिया बोली अड़गमाल वो। ओ जी सुणिया। जगदम्बे भवानी की जय। भोमिया जी महाराज की जय हो। सुणिया बोल अड़कमाल जी, बांरे तन में तीर लाग्यो, काळजे कटारी भालो चोखो। राज दरबार मन में विचार करियो रे ओ, आ बात की इन्हें कोई परणीजियो। आया तो हा सूर री शिकार, बीच में बात और बण गई। जावां जद तो ई लड़की ने परणीज री पाछा जावां और जोधपुर खानी विचार करणो जचे ही कोनी। जोधपुर रजवाड़ो आज को भयंकर तेज हो। शाम री टेम रे मांय सज तज और समाचार बाड़ी पूछा के इने, क्यों रे ये छोकरियां किरे किरे घरां री है, कई देख र बोलिया कि हगळा रो काई काम पूछो थे। आपने ए शब्द बोलिया नी जी, गांव ठाकरां री खेत सिंह जी री लड़की है, सात बाई है और मानी सी मूर्तियां है, थे एड्रेस पता कियां पूछो? क्यों आरो ही पूछणो। शाम री टेम और राज दरबार घोड़ो लेर गढ़ कोट पहुंचे और काई बात बण जावे। सांझ पड़ियां रही राठौड़ी राज। अरे गढ़ कोठड़ियां आया जी, सांझ पड़ी राठौड़ी राजा। हनुमान सिंह काका जी ने हामा बैठो ने तो म्हारी रोब बणबो करे। बोलो जगदम्बे भवानी की जय। सांझ पड़िया रा हड़कमाल जी गढ़ कोटड़िया गया, मुजरा करिया है, जा जाई मोकळा। कीं गरज वे नी, वो हला ई ठोक्या करे। बड़ा आदमी घर आवे, ज्यां उप सरपंच साहब घर आवे नी, मन बहम पड़ जा, कीं कीं लोन धरा है। का बान आगे थमो ला टेक ही बीच में। सांझ पड़िया रा हड़कमाल जी गढ़ कोटड़िया पहुंच्या अर मुजरा करिया, जा जाई मोकळा। गांव ठाकरां खेत सिंह जी चोखी जय माता जी री करी, क्यों रे आज किल्लो भाईरो बाज गयो। आ तो सोने रो सूरज उग्यो तो जोधपुर दरबार गढ़ कोट रे माया अमल री महफिल में। भाई ओ भाई, काम आछो जच्यो है, रंगो रंग कार्यक्रम। बिछाई तांगा ये बड़ा आदमी आया और ही दरिया लम्बी ठोकी। ढोल नगारा, अमल रो नशो इयां होवे है कि खास अमल गळे नी जणे राव आपणो और बी अमल रो दूहो किया करे, ब्राह्मण मोर्थ काढे बी। पछे वो अमल चालू करे। दादे ने हेलो करियो जी। क्यों दादा? दादे देख्यो रे आज तिबारी रागे। जाजम ढाळियोड़ी है। हर कीं कीं टीपणे माथे हला ई चाढ़ी। दादे ने चाढ़ने रो कोड घणो होवे, भले भींत माथे चाढ़ दो। अमल घोटियो अर जोधपुर दरबार पूछे ठाकरां के आपरे लड़का कित्ता? कियो सात और लड़कियां। बात तो कोई तरीके हूं पूछे नी, जणी होळे होळे ताबा आवे। सीधो ही तो यां कह दे नी, फेरा खावण आयो हूं, चंवरियां कुण मांडे? कियो सात लड़का है के लड़की? के लड़की एक ही है, शादीशुदा है। के नहीं सा, कोई घर घराणे रो जे टाबर मिल जा नी, तो बाई साहब तो पीळा हाथ करना ही है। कियो ठाकुर साहब, एक म्हारी अर्ज। ठाकरां मन में विचार करियो रे, जोधपुर दरबार है, कोई भाई रे लड़को है ला या आप रे लड़को ला, इयां कांई ठा भई, आप ही हमर बैठ जी। कियो आपरी अर्ज है नी, लेकिन पाछी को जाऊं, आवण दो। बजरंग सिंह वाला की लोभी ज्यादा या चाल मांड रो बारे 11। तो कांई केवे है, थारी कंवरी बाई सा वो खेत सिंह। थारी कंवरी थारी कंवरी बाई सा वो खेत सिंह। आसुरे सगपण। सासू सगपण सांची। सावो रे थरपवा चोखे रो। बोलो जगदम्बे भवानी की जय। भोमिये दादे की जय। थारी कंवर बाईसा खेत सिंह जी म्हासूं सगपण सांधो और सावो थरपावो चोखी बार। बचन हो गया छ 12 माया। दादे ने कियो, दादा, जोधपुर दरबार नवकुंटी मारवाड़ रा राजा है और इतनी अर्ज कर ली, बेटी रो सारो मांगणे रो मेणो कोई नी, लेकिन लिखो लाभ रो और कोई शुभ रो पायो, इमरत री लहर रे माया आए, नारियल झला दो। टीपणे में देख्यो नी, नखत तो मोळा ही आप मिल्या कोनी, दादे देख्यो कि राजा है जण चाट हीर माथे। कियो बळे चुको ही ना, इसो पर तो हो जे ही मिले कोनी खटके। दादे वे लिखन लिखपणार दे दिया। पहली टेम रे माया काई है, आजकल तो डाक है जकी हगळा रे जेबा रे माया ही है। पहली टेम रे माया समाचार बाड़ी आ जका रावळा रे माया नी जका राईको पहुंचावतो। की बात खंचा खंच में नी जावता, जोधपुर दरबार, जोधपुर री एक राईकणी जकी छापर पनाईड़ी। बीने जावता कह गया, अठे आ बातचीत उड़ी है और म्हारी मांग है, गड़बड़ सड़बड़ हो जावे तो आ डाक पहुंचाणी जोधपुर थारो काम है। बां देख्यो जोधपुर दरबार है, अर इमें तो कोई रोड जोड़ तो है कोनी रे। मंगन उड़ा की लहर में बधाई टेक दे, मुर्गियां ही पेरा सके कोई ठाकुर। पहली टाइम में जो मुर्गियां कटे भोगता तो केरी खांस खांस काढो भले। डाकू रो काम हो। और राज दरबार तो बटे पहुंच जावे, अर बा राईकणी है जकी बी चीज रे माया लाग्योड़ी बा सटपट में के कोई आवे नहीं दूसरी जगह, रोड जोड़ है और गांव री मांग है, दूसरो कोई धणी पनीज गयो तो निस्त्री हो जाए। झूला झूलन गया नी जकी टेम रे माया दादाली डावड़की हागे। दादाली डावड़की पूछ लियो दादे ने, कियो आज गढ़ कोट रे माया टेम घणी लगाई नी? कियो बाईसा रो हावो लिख दियो। एनाण हेनाण बताया नी जण बाईसा दादाली डावड़की बड़ी दियो के रे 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 बे हा। हेर बाईसा रो तानो मारुड़ो और बाईसा ने हागण जाग्या पहुंचा दिया। सुबह री टाइम और बे हागणी भी हिंडो हिंडो जावे, दादाली डावड़की देख रे बोली, बाईसा। के हाँ। पाछा कर दो। के क्यां? के ब्याव मांड्यो ज्यां। पाछा कर दियो, हावे चढ़ोड़ा बारे नहीं फिरनो। बो कद हुयो? के बो इयां हुयो के थां कियो ने नहीं कोई पलीजियो, बो धणी थारो पीछो कर आ गयो। और रात थारा लिखन लिखीज गया। बेटी और बळद के पहली बोलता कोनी, आले दलडाट बोलावे। बाईसा कियो कोनी, पण मन में वो एक त्यागन कर दियो, आंजळ पाणी हो जो सब त्यागन कर दियो। गढ़ कोट होता नी जका मांय एक किरोध भवन हुया करतो। जकर किरोध होतो तो कोई भी भवन में बड़तो नहीं, जिते भी भवन ने छेड़ता। बाईसा जा अपणा भी किरोध भवन रे मांय सो गया और शाम री टेम में सातों ही भाई भेळा हुवे और आगे कांई बात बणे। गढ़ कोट रे मांय बड़िया जण कांई है, सात भायां री एक लाडेसर बेन। क्यों रे बाईसा दीसे कोनी, क्यों आज हिंडो हिंडण ने गया कोनी, और ना कोई आंजळ है ना कोई पाणी। जय हो। बाईसा ने जार पूछ्यो, समझदारां घर रो टाबर ही समझदार हुवे। बाईसा ने भी राजनीति की बात रो ध्यान हो। क्यों रे जोधपुर रजवाड़ो है करड़ो, और म्हारे प्रति कोई विपता वापरी और घाण हो, जके नाम कोई बात आपां और बता दां। क्यों बाईसा, कांई बात है, क्यों, की बात बोली? बाग रे मांय हिंडण गया और मन्ने पड़ी कोनी बीरा पिछाण। जोधपुर दरबार है, म्हारे मुंडे हूं तानो मारी गयो और बहुत धणी पीछो कर आ गयो और म्हारा लिगन लिख दिया ताने माथे, मने तो सुख हुवे कोनी, जके ना एक काम कहूं जको कर दूं। तो कांई केवे है? शुरू करेगा, शुरू कर। अरे जेर बिसी देवो रे बीरा रे। भोमिये दादे की जय। कियो बात इसी करो, म्हारे प्रति कोई अभीड़ नहीं बाजणो चाहिए। बात थाने माथे खंचोड़ी है, मने सुख हुवे कोनी, जके ना हूँ कूं जको काम करो। जेर बिस देवो बीरा मने चलती नदियां राळो, सूने कुएं माने राळ दो। सातों भायां मन में विचार करियो रे, जेर बिस रो केवे, नेर नदी रो केवे, आ तो लास्ट किनारे री बात है। अरे कलाकार ई मात कथा गा दूं, फिर बाद में भला उड़ा कोई बारे में अगला रुचि ले काई हम भेजने हूँ डरो। दादे री मेहर हुई जणी तो मैं हुई। कोडां बाई रे दुखड़े सूं सगपण पाछो मोड़ियो पुगड़लो भाटियो। भाटियां री कुलदेवी है नी जकी भादरी राय आइल मां है। आइल मां रो बीने वरदान हो कि एक दो रण में जा पण हंकारो कर, नेकारो ना करी। बीच में चाय पी लांगा। बीच में हम लिए आया ना। हम हगळा ही थे दूध आम लाग गया ना पड़ी थी। सावली दादू यहाँ आगे 1 घंटो और में 20-30 मिनट लागे।